जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी शाम को 4 बजत हे और सुबह में व्लॉगिंग नहीं कर पा रहे हों संगवारी हो, थोड़ा सा काम करत रहे हों, ओकर बाद काम करे हों, फिर बाबू ल स्कूल से लाए हों, खाना पीना खिलाए हों और सो गए हों, आराम करत रहे हों थोड़ा सा दोपहर में, काबर कि बाबू साथ में सोथे तभी मतलब कुछ देर तक के सो रहिथे, नहीं तो जल्दी सो जाथे करके संगवारी हो। और अब मैं यहाँ अभी ब्लाउज ला सिले बर बैठे हूँ, जैसे कि आप मन ला दिखाए हों ना कि मोर ब्लाउज कंप्लीट करना है, ऐसे करके कटिंग करत हूँ करके, तो मैं ब्लाउज ला कंप्लीट करे बर बैठे हूँ संगवारी हो। अभी मोला कहीं जाना हवे, तो फिर मैं हा मोर ब्लाउज ला बहुत दिन से रखे रहेंव सिलहूँ ऐसे करके, लेकिन ग्राहक मन के आ जात के समय नहीं मिलत रहिसे, और अभी भी सिलही कि नहीं सिलही पता नहीं संगवारी हो, लेकिन बैठे हूँ सिलहूँ ऐसे करके। तो संगवारी हो, जे मन चैनल में नया हो तो मेरे चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो और बेल आइकन के बटन भी दबा दो संगवारी हो, ताकि वीडियो के नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुंच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। और कल हरे नवरात्रि, तो आप सबको संगवारी मन ला मोर और पूरा मोर परिवार के तरफ से नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई, ढेर सारी शुभकामनाएं संगवारी हो। भगवान आप मन के जीवन में माता रानी हा हमेशा खुशहाली बनाए रखे, हमेशा आगे बढ़ो, तरक्की करो। भगवान से, माता रानी से यही दुआ करथों संगवारी हो। तो चलो बने रहो वीडियो में बिना स्किप किए लास्ट तक के। और मैं हा कहाँ जाने वाला तो आप मन ला जरूर बताहूँ संगवारी हो। संगवारी हो, तो देख सकत हो मैं हा अपन रूम में और अभी पैकिंग वगैरह करत हूँ, काबर कि हमन हा जात हन खुरसूल बहुत दिन बाद, तीजा टाइम नहीं गे रहूँ तभी जात हन संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखात हूँ का का पैकिंग करे हों तेला। मोर चूड़ी वगैरह मन रखा हे, एक कंगन पहने संगवारी हो, चूड़ी कंगन। और ये साइड पूरा बैग भरा गे हे। और ये साइड बाबू के स्कूल बैग भी, एला भी ले जाहूँ, बाबू ये साइड से स्कूल जाही काबर के। और पूरा ये बैग भरा के रेडी हो गए हे, चूड़ी वगैरह हवे एमे। तो चलो संगवारी हो, मैं तैयार होथों, फिर मिलथों आप मन से। संगवारी हो, तो मैं तैयार हो चुके हूँ, ये दे। तैयार हो गए हूँ संगवारी हो, पापा आ गे अभी, तो पापा साथ जाहूँ मैं हा। और संचू बाबू भी तैयार हो गए हे दे। तो अभी पापा अभी चाय पानी पियत हवे, और फिर चलबो संगवारी हो थोड़ा देर में। विशेष काम है। ये भी जाही मोर साथ तीजा मनाए बर। ये अभी तीजा है रे, अभी तो नवरात्रि लग गई। तो वहीं जाके मिलहूँ संगवारी हो आप मन से। चलो। संगवारी हो, मैं आ गे हूँ खुरसूल में और ये दे सब कोई बैठे हुए हैं यहाँ। मोर बहन है और बाबू है, बाबू डांस करत हेवे, तो एती डांस करत मोला देख देख के मस्त मोबाइल ला देख के खेलत हे। ये दे मम्मी एती मंकू बाबू ल खिलात मनाए ला, डांस करत मनाए बाबू भी, बच्चा मन सब खेलत हेवे। और यहाँ आ गे हे बाबू फ्रेंड मन सब बाबू ल देख के, तो ये दे सब कोई खेलत भयंकर मस्ती करत हेवे। हमन आथन तो सब दोस्त मन आ जाथे बच्चा खिलाए बर ऐसे करके। यहाँ पास पापड़ी भेल लाए भैया, तो सब कोई अभी पापड़ी भेल खाबो। ये दे बाबू मन भी हेवे, भैया निकुम गे रिहिस सामान खरीदी करे बर दुकान के, तो फिर यहाँ लाए भाभी सब ला दे बांटे बर लाए अभी प्लेट, फिर सब कोई खाबो। तो ये दे मोर पापड़ी भेल ला मैं खात हूँ अभी, और सब कोई मिल गए, सब कोई बैठ के खात हे अभी नाश्ता, शाम को समय हवे, बाबू मन भी खात हे। और यहाँ पास बैठ के मम्मी उम्मी रंगोली भरत हे। ये दे। और यहाँ पास सरस्वती माता की स्थापना होत हवे, वही कारण से आवाज एकदम आज संगवारी हो। तो ये दे हमन काम करत हन, फिर माता रानी के दर्शन करे बर जाबो, फिर आप मन ला दिखाहूँ। अभी रंगोली भरत हन, चलो दिखात हूँ। ये दे हमर मन के काम चालू हे। ये दे अभी पैक कर रहे हैं, व्हाइट वाला और ग्रीन वाला, और ये दे बहुत सारा भी सब कलर ला छोटे छोटे पैकेट बनाने दे, वही में पैक करना है। और बाबू मन सो गए हैं, छोटे छोटे मन ह। और ये मोमबत्ती में चिपकात हन हमन एला भी। और चलो संगवारी हो, फिर माता रानी के पास जाके दिखाहूँ आप मन ला, मैं ये काम करत हूँ। ए हरे हमर घर के शीतला के सरस्वती महारानी। तो यही हर साल रखत हे संगवारी मन। बचपन से पहले बहुत अच्छा लगे, अभी भी बहुत अच्छा लगत हे। पहली बार आहूँ शादी के बाद में नवरात्रि के टाइम में। तो देखो एकदम मस्त है, आप मन भी दर्शन करो सरस्वती माता के। और यहाँ भी डेकोरेशन चलतेच हे, लाइट वगैरह भी जले नहीं है। एक साइड में झालर लगा है, ते मन ह जलही, ओकर बाद और ज़्यादा अच्छा दिखही संगवारी हो। तो अभी डेकोरेशन के काम चलतेच हे। ताली बजा, ताली। और ये वाला दुर्गा महारानी जो है बाजार चौक के हरे, होटल के पास, वो मम्मी मन के होटल है वो साइड के। तो यहाँ पास भी गे रहेन देखे बर, तो आप मन भी दर्शन करो संगवारी हो। संगवारी हो, त मैं हूँ किचन में, और किचन में दे चाय डालत हूँ सेवक मन बर, काबर कि हमर घर से ही जाथे संगवारी हो। शुरू से, हाँ, जब से सरस्वती बैठत हे तब से हर चीज़ मतलब हमरे घर से बन के जाथे। तो मैं अभी चाय बनात हूँ दे, और अभी 9 बजने वाला है, मतलब 9 बज ही गए संगवारी हो। तो सेवक आवाज़ सुनाई देत होही, और मैं यहाँ एदे चाय डाले बर डिस्पोजल में लगा हूँ, अभी एमे डालहूँ, फिर लेगही संगवारी हो। और अभी तो सेवा फर्स्ट मंडली है, ओकर बाद अउ होना हेबे। बहुत रात हो जाथे संगवारी हो सोत तक के, और यहाँ अभी खाना वगैरह कुछ नहीं खाना मन हा। संगवारी हो, तो अभी रात तो 9:45 हो गए हे और अभी खाना वाना होए नहीं संगवारी, पापा मन खात हे, ओकर बाद खाबो हमन ह। और अभी थोड़ा से साउंड मतलब बंद होए, तो मैं सोचे कि थोड़ा सा वीडियो बना लेत हूँ इसे करके। तो हमन ह कल जाने वाला है संगवारी हो, बाबू के मुंडन है, तो वही कारण से मैं यहाँ आ हूँ। और मोर बहन भी आए हे, वो कल के आगे रहिस हे, बाबू के थोड़ा तबीयत ठीक नहीं, डॉक्टर के पास दिखाना रहिस, तो और मैं आज आ हूँ संगवारी हो। तो कल हमन ह जाबो सब कोई, बहुत दिन हो गए जाबो जाबो से करके सोचत रहन, लेकिन प्लानिंग सेट ही हो नहीं पात रहिस हेबे। और अभी नवरात्रि सेट होइस हेबे, तो सोचेन कि चलो जाबो, इसे करके प्लानिंग होइस हेबे। और मैं वही कारण से अचानक से आहूँ संगवारी हो पापा के साथ में, तो कल जाबो। तो एकर बाद एकदम अच्छा अच्छा व्लॉग देखे ल मिलही संगवारी हो आप मन ला। यहाँ के व्लॉग देखे ल मिलही और कहीं जाबो ना, ओकर भी व्लॉग देखे ल मिलही। तो संगवारी हो, जे मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन सब्सक्राइब करके रखे रहो चैनल ला, ताकि आप मन हा अच्छा से अच्छा वीडियो देख पाओ हमर मन के। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक के रखथन। आज के वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। फिर से मिलथन एक नेक्स्ट वीडियो में नया वीडियो के साथ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।